राम राम अउ जय जोहार संगवारी हो। लेवा, मैं फेर से आगे हंव एक ठन नवा किस्सा ला धर के। अउ आज के मोर किस्सा के नाम हे खावा के टोनही। त चलो किस्सा ला शुरू करथन। एक ठन गांव रहय जी, उहाँ दू झन बाम्हन रहय। ओमन ह कभी ये गांव, कभी वो गांव घूमय अउ दिन भर घूम घूम के मांगय जाचय अउ शाम होतिस त कहूँ रुक जाय। वइसने करके एक दिन एक ठन गांव में ओमन ला शाम होगे। अब रुकना हे, त दूनों बाम्हन सोचथे कि कइसे करबो। एके घर में रुकबो त घर वाले ला अब्बड़ बोझा पड़ही, त अइसन करथन, दूनों झन आने आने घर म रुकबो कहिके प्लान बनाथे। बड़े बाम्हन ह कहिथे, "मेंह चार परिवार वाले घर में रुक जाहूँ, उहाँ के छूटे छाटे म मोर पेट भर जाही," अइसे कहिथे। अउ दूसर जेन छोटे बाम्हन ह कहिथे, "मोला जिहाँ जादा झन रहिथे ना, तेन घर छिनमिनासी लागथे, त मैं जिहाँ दुए झन रही, तइसने घर में जातेंव।" दूनों झन वइसने घर खोज के चल देथे अउ रुक जथे। रात रुके के बाद का होइस, जेन बड़े परिवार वाला घर गे रहय ना बड़े बाम्हन, तिहाँ मस्त ओला खवइस पियइस अउ बिस्तर लगा दिस। अउ वो ह फर्स्ट क्लास सूत गे। अउ इहाँ जिहाँ दू झन रहय, तिहाँ काय करिस, अपन ओमन दू झन रहय, बाम्हन ल अंगना म भुर्री तापे बर बइठार दिस। अउ दूनों झन भीतरी में जाके कलेचुप खा पी के आ गे। अउ बाम्हन करा भुर्री तापे बर बइठ गे। एती बाम्हन महाराज देखत हे, मोला कब बलाही खाए बर, मोला कब बलाही खाए बर। त कहाँ, ओमन तो खा डर रहय। अब ये ह टुकुर टुकुर देखत हे। अब ओमन भुर्री करा आके बइठ गे अउ कहिथे, "ले न बाम्हन महाराज, कहीं कहानी सुना दे एकाध ठा।" महाराज के तो अइसने भूख के मारे दिमाग खराब रहय, पेट ह पोट पोट करत रहय, ओह काय कहानी सुनातिस। तभो ले महाराज कहिथे, "अपन कहानी सुनाव कि दूसर के?" त वो घर के मालकिन ह कहिथे, "कस महाराज, मुड़ के रहत ले कोनो माड़ी में पागा बांधही महाराज? अपन रहत ले कोन दूसर के कहानी ल सुनाही? अपन कहानी ल सुना," अइसे कहिथे। त बाम्हन कहिथे, "ले ठीक हे, मैं अपने कहानी ल सुनावत हंव, बने बात हे।" अइसे कहिके वो कहानी ल चालू करथे। भगवान के दर्शन कइसे होही, ये कहानी ल सुनाना चालू करिस, तो वो घर के मालकिन के उत्सुकता बढ़ गे कि भगवान के दर्शन कइसे होही। "ये तो बड़ा अच्छा कहानी हे महाराज, बता ना, मैं करहूँ, जइसे कहिबे वइसने करहूँ। मोला भगवान के दर्शन होगे, त मोर ले बड़े आत्मा कोन हरे?" अइसे कहिके वो कहिथे। त महाराज कहिथे, "ओकर लिए तोला एक काम करे बर लागही।" घर मालकिन कहिथे, "का काम करे बर लागही महाराज?" त महाराज कहिथे, "तैं ह एक ठन मटकी ले आ, अउ ओमा पांच ठन छेदा कर दे चारों मुड़ा।" घर मालकिन मटकी लान छेदा कर दिस, अउ कहिथे, "अब काय करंव महाराज?" त महाराज कहिस, "येमा दिया जला अउ बियारा डहार खोरे खोर गांव के तीरे तीर जेन सड़क गे हे, तिहां रेंगत जा।" ओतका बेर करीब रात के 10 बज गे रहय, अउ गांव में तो ओतका बेरा आधा रात हो गे रहय। ओह दिया ला बारिस अउ मटकी भीतरी रख दिस, अउ ओला मुड़ी में बोह के गांव के खावच खावा रेंगत रेंगत जात रहय। तभी एक झन गांव वाला के नजर ओकर ऊपर पर गे। "ये काय बुक बाक बुक बाक करत हे?" फेर थोकन अपन आँखी ल रमझिस, काय देख डरेंव कहिके। त फेर देखथे, बुक बाक बुक बाक। ओ समय में गांव में बिजली उजली तो रहय नहीं, बहुत पुराना बात आय। अब काय बुक बाय करत कहिके एला बुलइच, ओला बुलइच, अब्बड़ झन सकला गे अउ पूरा गांव वाला पीछू पड़ गे। सबो झन एक दूसर ल पूछथे, "ये का ए?" ओमन कहिथे, "ये तो टोनही आय, झूपत हे।" "अरे, टोनही हरे," अइसे कहिके ओला धरिस अउ अतका मारिस, अतका मारिस, मार मार के हलाकान कर दिस। सब झन कहिथे, "ये टोनही हो गे हे।" वो माईलोगिन ह मार खइस, तहाँ कहिथे, "मैं टोनही ओनही नइ होयंव, हमर इहाँ महाराज आए हे, तेन अइसने करे बर किहिस कि ते अइसने करबे, त तोला भगवान के दर्शन होही। अइसे किहिस हे, तेकर सेती मेंह अइसने करत हंव।" अब ये सब मामला ला सुनिस, त गांव में मीटिंग सकलागे। राते कन मीटिंग बइठा डरिस अउ कहिस, "कहाँ हे ओ महाराज ह? बुला के लान तो, जेन ह भगवान के दर्शन होही केहे रिहिस तेन ला। हमू मन देखबो, वो कइसे भगवान के दर्शन कराथे तेन ला।" अउ जेन बड़े महाराज ह लंबा परिवार वाला घर गे रहय, तेकरो करा बात पहुंच गे। ना उहाँ गांव में घर घर जाके खबर कर दिस। सबो घर जाके बतइस, "फलानिन के बाई ह टोनही हो गे हे। रात के खावर डहार जाके छुपत रिहिस हे।" अइसे कहिके मीटिंग बइठ गे, पूरा हाल चाल ल पूछथे। त सियान मन पूछथे, "कस फलानिन, का हाल चाल हे? काबर ते अइसने काम ल करत हस?" त माईलोगिन ह कहिथे, "मेंह कहाँ करत हंव सरपंच महोदय, ये देख ना, हमर इहाँ एक झन महाराज रुके हे, तेन ह बोलिस हे, तेंह अइसन अइसन करबे त भगवान के दर्शन होही कहिके, त मेंह वइसन करत हंव भगवान के दर्शन करे बर।" त सरपंच ह छोटे महाराज ल कहिथे, "कस महाराज, ते बता तो, येला ते काबर अइसन करे बर केहे हस? जा दिया ल बार के मटकी में बोह के घूम कहिके।" तब महाराज ह पूरा बात ल बतइस, "मेंह एकर इहाँ जजमान आके रात का रुके हंव। ये मन दूनों अकेल्ला अकेल्ला खा लिस, मोला अंगना में बइठार दिस भुर्री तापे बर। अउ खा के आगे, अउ आके फेर कहिथे, 'लेन महाराज, कहानी सुना' कहिके। त मैं केहेंव, 'मोर कहानी ल सुनाव कि दूसर के सुनाव?' त ये घर मालकिन ह कहिस, 'मुड़ के रहत ले कोनो माड़ी म पागा बांधही महाराज? अपन रहत ले दूसर के कहानी ल काबर सुनाबे?' त मेंह भुखाय एकर इहाँ बइठे हंव, ये मन कोट कोट ले खा लिस, मोला पूछिस नहीं, मोर तो आत्मा ह जलत हे, त काय करतेंव? ओकरे सेती मेंह येला भगवान के दर्शन ल करा देंव। अब आप ही मन भगवान हरव, तेकर दर्शन ल ये कर डरिस मार खा के। कोनो भी अतिथि आए हे, तेकर स्वागत तो करना चाहिए। अउ ये मन अपने पेट ल भर लिस, तेकरे ये परिणाम आय।" त सरपंच ह कहिथे, "ते सिरतोन कहत हस महाराज, जे अपन घर आय अतिथि ल भोजन नइ दे सकय, ओइसने के का मतलब? ते बहुत बढ़िया करेस कहिके।" अउ निर्णय दिस सरपंच ह ओ महाराज कोती। सब गांव वाला मन कहिथे, "जब अतिथि ल नइ रख सकस, त काबर रखे हस? जब ओला दू कौंरा भात नइ दे सकेस, त कोनो भुखाय ल अतिथि रखही? अपन ह कोट कोट ले खा डरेस अउ।" अइसे कहिके सब झन गांव वाला मन ओमन ल गारी गल्ला दिस दूनों बाई ल, अउ ओकर घर वाले ल। अउ ओ महाराज ल सरपंच ह अपन घर में ले गिस अउ खाना ल खवइस। मोर किस्सा पुर गे अउ दार भात चूर गे। त संगवारी हो, जब तक कोनो चीज ल सही तरीके से नइ जानव, त ओकर ऊपर कोई निर्णय नइ करना चाहिए। काबर कि कहानी में कोनो टोनही नइ रिहिस हे, न होवय नहीं, लेकिन तभो ले ए किस्सा में टोनही हावय। मिलथंव एक ठन नवा किस्सा के साथ। राम राम अउ जय जोहार।